The number you have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। हेलो। हाँ हेलो बाबू बोलो इधर खुशी रह बबुआ खुशी रह। एगो बात कहियो। हाँ कथी कहता रह बोलो। एगो तो बिना पूछले से बियाह कर लियो। रे बियाह कर ले अरे भल फंस रहे है तोरा के निकलनी है। सुनो ना बिना पूछले तो बियाह कर लियो। एवारी जखम हो गल बा। का जखम भइल रे? खिसिया बाबू ना ना बोल बोल कथी कहता रे? ना कोई खिसिया बाबू ना खिसिया बोल आज तो नाम तरह तो सुना है। हाँ सुनाओ कथी भइल? आज सुना तो अपन सुन। फिर ससुर रेबे कइले हो कब सुनाओ सुनाओ। बाबू हो में हाथ DJ Sinod Motihari Mixed by Rishi Raj RRT। शादी क के भइल बुरा हाल, शादी क के भइल बुरा हाल, पापा हो में दादू भागइल। शादी क के भइल बुरा हाल, पापा हो में दादू भागइल। पापा हो में दादू भागइल, पापा हो में दादू भागइल। बाबू हो में दादू भागइल, बाबू हो में दादू भागइल। बाबू बारम न कमबो घरे अब। अरे कहला रे तुरंत तो तू गेवे कहले हो। कजली मुनिया पूजवा कले कि घरे आने देबो। दूसरे दूसरे मम्मी आज करे तो घरे अब। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो। मिसनी ना गोदे गोदे गाल, पापा हो में हाथ भागइल। मिसनी ना गोदे गोदे गाल, पापा हो हमर मौगी भागइल। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो। DJ Sinod Motihari आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो। सुनो ना डेंजर सिंगार तो पहले रहे राती। ए बाबू ई बात मत सुना ना। हाँ जो तले ना रही अभी रहे खेत राती। ई बात जाई बाबू। हाँ डेंजर सिंगार तो पहले रहे राती। जो तले ना रही अभी रहे खेत राती। लहंगा में दरनी ना दाल, बाबू हो में हाथ भागइल। लहंगा में दरनी ना दाल, बाबू हो में हाथ भागइल। बाबू Recording by RRT Digital Recording Studio Chhadagaon। ई कहियो पापा अजय चंद्र सवर से पूछी काती होई। सुनिए ना पापा। हाँ लागे कि यो सबसे शादी करी नहीं कोई। बाजुन छी हो पापा। अजय चंद्र सवर से पूछी काती होई। पापा हुआ सबसे शादी करी नहीं कोई। साला हमरा से कहियो माल ना पटेली से पटेबो करे नी तो भाग जाली सन। काहे भाग जाली सन रे? हमारी उमरवा नहीं खा देखत कौशल के होइयो गइल बानी। ऋषि राज के रहे उहु माल, बाबू हो हमर हौ भागइल। प्रयागवा के रहे उहु माल, बाबू हो हमर मौगी भागइल। आवाज साले घरे जूता भिजा के रख ले बारी हो।